जी मैना, मेरिया शैहनशाह, ओह्दे बिच रुढ़दी मैं जां। सारा जग ढूंढेआ ते लैब नहीं ओ। अभी बोलिए। बन्ने ते बन्ने मेरे माई बाप फिरदे, किते ना फड़ी मेरी बांह, मेरिया शैहनशाह, किते ना फड़ी मेरी बांह। बन्ने ते बन्ने मेरे माई बाप फिरदे, किते ना फड़ी मेरी बांह, मेरिया शैहनशाह, किते ना फड़ी मेरी बांह। काले तो चले गुरु आए, इन्हां ने फड़ी मेरी बांह, मेरिया शैहनशाह, इन्हां ने फड़ी मेरी बांह। काले तो चले सतगुरु। किसकी किसकी बांह फड़ी सतगुरु ने? हाथ उठा के ताली बजाओ। काले तो चले, इन्हां ने फड़ी मेरी बांह, मेरिया। सारा जग ढूंढेआ ते लैब नहीं ओ लब्भिया, लब्भिया ओ मेरी, मेरिया शैहनशाह, लब्भिया ओ मेरी। सारा जग ढूंढेआ ते लैब नहीं ओ। बन्ने ते बन्ने मेरे भैना भाई फिरदे, किते ना फड़ी मेरी बांह, मेरिया शैहनशाह, किते ना। बन्ने ते बन्ने मेरे भैना भाई फिरदे, किते ना फड़ी मेरी बांह, मेरिया शैहनशाह, किते ना फड़ी मेरी बांह। काले तो चले सतगुरु आए, इन्हां ने फड़ी मेरी बांह। काले तो चले सतगुरु आए, इन्हां ने फड़ी मेरी बांह, मेरिया शैहनशाह। सारा जग ढूंढेआ ते लैब नहीं ओ लब्भिया, लब्भिया ओ अल्ले बिच जा, मेरिया शैहनशाह, लब्भिया ओ अल्ले बिच जा। आंढन गुआंढना पुछदियां मैनू, केहो जेहा तेरा शैहनशाह, मेरिया शैहनशाह, केहो जेहा तेरा शैहनशाह। आंढन गुआंढना पुछदियां मैनू, केहो जेहा तेरा शैहनशाह, मेरिया शैहनशाह, केहो जेहा तेरा शैहनशाह। पीली उंदी पगड़ी ते नीला उंदा चोला, रूप उंदा चलेआ ना जा, मेरिया शैहनशाह, रूप उंदा चलेआ ना जा। पीली उंदी पगड़ी ते नीला उंदा चोला, रूप उंदा चलेआ ना जा, मेरिया शैहनशाह, रूप उंदा चलेआ ना जा। सारा जग ढूंढेआ ते डूंगी डूंगी नदियां ते ठंडा ठंडा पानी, ओह्दे बिच रुढ़दी मैं जां, मेरिया शैहनशाह, ओह्दे बिच रुढ़दी मैं जां, मेरिया शैहनशाह, ओह्दे बिच रुढ़दी मैं जां, मेरिया शैहनशाह, ओह्दे बिच रुढ़दी मैं जां। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की। गुरा ने जगाया मोर, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरा ने जगाया मोर, फिर सो गया। गुरा ने जगाया मोर, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। नाम वाली नाली अंदर चढ़ी है, नाम वाली नाली अंदर चढ़ी है। सतगुरा दी कार बूहे अगे खड़ी है। सतगुरा दी कार बूहे अगे खड़ी है। गुरा ने जगाया मोर, फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, साफ होएगा, सतगुरा का दर्शन अपने आप होएगा। सतगुरा का दर्शन अपने आप होएगा। होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, सतगुरा का दर्शन अपने आप होएगा। सतगुरा का दर्शन अपने आप होएगा। गुरा ने जगाया मोर, फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, खाली होणगे। 10वें दरवाजे ताले वार होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, खाली होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। गुरा ने जगाया, फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। उमापति महादेव की जय। ज्ञानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। राधा वर कृष्ण भगवान की। पवन सुत हनुमान जयकारा। बोल सांचे दरबार। सुखदेव महाराज, गुरुदेव महाराज की जय। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। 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 काशी विश्वनाथ गंगे, काशी नाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। ॐ नमः शिवाय, हरि ॐ नमः शिवाय, हरि ॐ नमः शिवाय, हरि ॐ नमः शिवाय। हरि ओम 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 नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हरि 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 ओम नमः शिवाय। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, माँ पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। शंकर भगवान की जय। ना रोको मैनूं दुनिया वालो, गुरां द्वारे मैनूं जान देओ। मैं अक्खां हो गई सतगुरां जोगी, सतगुरां जोगी मैनूं रैण देओ, सतगुरां जोगी मैनूं रैण देओ। ना रोको मैनूं दुनिया वालो, ना रोको मैनूं दुनिया वालो, गुरां द्वारे मैनूं जान देओ। मैं तां हो गई सतगुरां जोगी, सतगुरां जोगी मैनूं रैण देओ, सतगुरां जोगी मैनूं रैण देओ। दिल दरवाजा रब दा बंद ए, दिल दरवाजा रब दा बंद ए, इस मोरा जोगी मैं फूले नदी हो, सत मोरा जोगी मैं फूले नदी हो। जितने लोहार न चंगा, जितने लोहार न चंगा। कह के दास कबीरा, जितने का मोल कोटि देता, हार का मोल हीरा, हार का मोल हीरा। नारो दुनिया वालो, नारो दुनिया वालो। मोरा द्वार में हो जान देओ, मैं तो हो गई सतगुरा जोगी, सतगुरा जोगी मैनू रैन देओ, सतगुरा जोगी मैनू रैन देओ। नारो को मैनू दुनिया वालो, नारो को मैनू दुनिया वालो। मोरा द्वार मैनू जान देओ, मैं तो हो गई सतगुरा जोगी, सतगुरा जोगी मैनू रैन देओ, सतगुरा जोगी मैनू रैन देओ। ओ तीन लोक से गुरु बड़ा, तीन लोक से गुरु बड़ा, गुरु से बड़ा ना कोई, करता कुछ ना कर सका, गुरु करे सोई, गुरु करे सोई। नारो को मैनू दुनिया वालो, नारो को मैनू दुनिया वालो, मोरा द्वारे मैनू जान देओ। मैं तो हो गई सतगुरा जोगी, सतगुरा जोगी मैनू रैन देओ, सतगुरा जोगी मैनू रैन देओ। मीरा ने सोहरे महल चवारे, मीरा ने सोहरे महल चवारे, जंगल कुटिया खान देओ। मैं तो हो गई सतगुरा जोगी, सतगुरा जोगी मैनू रैन देओ, सतगुरा जोगी मैनू रैन देओ। मीरा ने छोड़िया खाना पीना, मीरा ने छोड़िया खाना पीना, जहर प्याला मैनू पीन देओ। मैं तो हो गई सतगुरा जोगी, सतगुरा जोगी मैनू रैन देओ, सतगुरा जोगी मैनू रैन देओ। मीरा ने सोहरे गहने गाते, मीरा ने सोहरे गहने गाते, तुलसी दी माला पान देओ। मैं तो हो गई सतगुरा जोगी, सतगुरां जोगी मैनू रैण दियो, सतगुरां जोगी मैनू रैण दियो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। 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 जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला। दीनाबंधु दीनानाथ, दीनाबंधु दीनानाथ, मेरी डोरी तेरे हाथ, मेरी डोरी तेरे हाथ। जय गोविंदा, जय गोपाल, जय गोविंदा, जय गोपाल। दीनाबंधु दीनानाथ, राधे राधे श्याम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, सीता सीताराम बोलो। शंकर भगवान की जय। जे नच्चना होवे ते इस माता आंह्गर। भावें 3 दिन नचदे रवो, थक्कना होंदा ते क्योंकि पैर ही चली गए। नच्चना माता कोल। सारा दिन नचदे रवो, कोई ला शरीर कोई। कविता सना रहा था। वृंदावन गोपियां भी इ'यां गै नचदियां। बचैरी त्रिये चौथे दिन सेवा करन आश्रम आई जंदी ऐ। मन आश्रम च लाए दा ऐ, सेवा करदी ऐ। सेवा कोला उच्चा कोई धर्म नहीं। सेवा धर्म सब तो श्रेष्ठ है। शरीर कन्नै सेवा करनी, एह्दे कन्नै भक्ति बंदे दी पक्की गल्ल ऐ। जिन जिन शरीर कन्नै सेवा कीती, उसी भगवान ने भक्ति दित्ती। सेवा बड़ियां किस्में दियां। इक सेवा शरीर कन्नै बंदा करदा, उस सेवा दी कोई रीस नहीं। जिन्न भी शरीर कन्नै सेवा कीती, भगवान ने उसी अपनी भक्ति देई दित्ती। इक सेवा धन दी होंदी, इक तन दी सेवा होंदी, इक धन दी सेवा होंदी। बंदा शरीर करने जोड़ा कक्ख नहीं होवे, चलो कुतै संगत विच आनियै कुसै गी गुलाब जामुन खलाई ओड़े पैसे कन्नै, कुसै गी सोडा फड़ाई ओड़ेआ, ओह् ही धन दी सेवा। ओह्दे कन्नै थुआढ़ा धन पवित्र होना, पैसा पवित्र होना। जेह्ड़ी तुसें शरीर कन्नै सेवा करनी, ओह्दे कन्नै थुआढ़ा तन पवित्र होई जाना। हिल्लनी निं शरीर कन्नै, शरीर कन्नै सेवा गी भगवान शैल पसंद करदा। जेह्ड़ी तन कन्नै सेवा करदा बंदा, हून सारे शरीर कन्नै सेवा बी नहीं करी सकदे। अजकल दे जमाने च तकरीबन लोक बमार, हर बंदे दे सिर। ओह् जेह्ड़ी तन कन्नै सेवा करनी, ओह्दे कन्नै साढ़ा तन पवित्र होंदा। जेह्ड़ा साढ़ा पैसा ना, ओह् गलत जगह च नहीं लगदा। पैसा अच्छी जगह च लगदा, पैसा चंगे कम्में च लगदा, ओह् ही धन दी सेवा। ओह्दे कन्नै बंदा गरीब नहीं होंदा। जेह्ड़ा धन दी सेवा करदा, ओह् गरीब कदें नहीं होंदा, कदें भी गरीब नहीं होंदा। तीसरा आई गेआ मन दी सेवा। मन कन्नै अच्छे विचार सोचना, अच्छा चिंतन करना। सरबत दा भला सोचना, ओह् ही थुआढ़े मन दी सेवा। ओह्दे कन्नै थुआढ़ा मन साफ होना, मन पवित्र होना। शरीर दी सेवा कन्नै तन पवित्र होना, धन दी सेवा कन्नै थुआढ़ा धन पवित्र होना, मन दी सेवा कन्नै थुआढ़ा मन पवित्र होना। जिसलै चीजां पवित्र होन ते फिर भक्ति च लगदियां, पूजा पाठ च लगदियां। रावण धन कन्नै सेवा नहीं करदा। ऐ ओह्दे कोल सुन्ने दी लंका हा, पर तुसें कुतै नहीं सुनेआ कि रावण ने कुसै साधु, कुसै ऋषि, कुसै ब्राह्मण गी कोई अंगूठी सुन्ने दी दान दित्ती हो। तां करियै ओह्दा धन सब कुछ नष्ट होई गेआ। ओह्दा धन गलत जगह च लग्गा। जेह्ड़ा धन कन्नै सेवा नहीं करे, ओह्दा धन गलत जगह च लग्गा। ओह् फिर बंदे च हंकार गी जन्म दिंदा। और हंकार जेह्ड़ा बंदे गी परम पिता परमात्मा कोला दूर करदा। थोड़ी जेही जिंदगी दे विच असें ओकड़ा कर्म करना ऐ, जेह्ड़े कर्म कन्नै सानू परमात्मा दे चरणें दी भक्ति होऐ। परमात्मा गी शैल लगदा ऐ, परमात्मा गी साढ़ा अभिमान शैल नहीं लगदा। बाकी सब कुछ ओह् बख्शी ओड़दा, अभिमान शैल नहीं। अभिमान कुसा चीज दा नहीं करना। फिर तुस दिनों दिन तरक्की करदे जागे और तरक्की करदे भी तुस नीवें होंदे जागे। तुसें दिक्खेआ, इक बारी रावण दे घर नारद संत आए। चलो, इ'यां ते फिर बंदे दा होई जाए, लेकिन संते दे सामने कदें अभिमान दी गल्ल भी नहीं करनी, क्योंकि संते दे बड़ी नेड़े रब होंदा, संते दे बड़ी निकट रब होंदा, संते दे अंग संग रब होंदा। कैंह् कि ओह् हर समें रब दा सिमरन करदे न। ते जिस चीज दा बंदा सिमरन करदा, ओह् चीज बंदे दे अंग संग होई जंदी। तुस क्रोध दा सिमरन करगे ओ, क्रोध तुहानू पले पले, मैंटे मैंटे च। लेकिन संत जेह्ड़े ओह् परमात्मा दा, प्रभु दा सिमरन करदे, इस करियै प्रभु उंदे अंग संग विराज, अंग संग रहे। तो मैं सना रहा कि रावण दे घर इक दिन नारद चले। तो रावण ने नारद गी हंकार दे विच पुच्छेआ कि नारद, कोई मेरे कोल बड्डा अमीर बंदा दुनिया च है? नारद जी, तुस सारे फिरदे ओ, घर घर जंदे ओ, पिंडे पिंडे, ग्राएं ग्राएं जंदे ओ, सारे लोकें च फिरदे ओ, मेरे कोल कोई अमीर बंदा दुनिया च है? मेरे कोल कोई बलवान, जोर आह्ला बंदा दुनिया च है? मेरे कोल बड्डा कुसा दा कबीला है? 1.25 लक्ख नाती, 1.25 लक्ख पोतरे हे। 1.25 लक्ख ते रावण दे पोतरे पोतरियां, कितना बड्डा कबीला। तो हून जो कुछ रावण गी दित्ते दा हा, ओह् ते भगवान ने, शिव जी ने दित्ते दा हा, क्योंकि शिव जी दी भक्ति करदा हा, शिव जी दा भगत। परमात्मा दी कृपा जिन्ने धोड़ी बंदे उप्पर नेईं होवे, बंदा नेईं अग्गें बधदा। जिन्नी मर्जी मेहनत करी लै बंदा, मेहनत भी करे बंदा, ते थोड़ी जेही कदें भगवान दी दृष्टि फेरी ओड़े ते बंदा मालो माल होई जंदा। भगवान दी कृपा बड़ी जरूरी ऐ। ते जे भगवान दी कृपा नेईं होवे, जिन्ना मर्जी बंदा दौड़ी दौड़ियै उठी आए, फिर बी हिलेआ रौह्ना। इस करियै भगवान दी कृपा गी जरूर प्राप्त करो। सुन, रावण कोल जो कुछ है, ओह् भगवान शिव दा हा, क्योंकि शिव जी दी पूजा करदा हा, शिव जी दी भक्ति करदा हा, शिव जी ने उसी मालो माल कीते दा हा, पर ओह् भुल्ली गेआ। ओह् शिव जी दी कृपा ही भुल्ली गेआ। में रावण दी गल्ल नहीं, साढ़ी भी केई बारी ऐसी होई जंदी। जिसलै साढ़े उप्पर भी थोड़ी जेही कृपा होई जंदी सतगुरु दी, भगवान दी, अस भी फिर कुसै दी परवाह नहीं करदे। जिसलै अस कुसै दी परवाह नहीं करदे, फिर ओह् साढ़ी तरक्की रुकी जंदी। फिर अस उत्थै आई जन्ने आं जित्थै पैह्ले। पर अस इसी चेता रखचै कि नेईं यार, मी केह् है, जो कुछ मी है, मिगी भगवान ने बनाया। मी केह् है, मेरी केह् औकात है? मी कुछ नहीं है। मेरे ते केईं बेचारे भिक्ख मंगा दे, पर मिगी भगवान ने किन्ना शैल रक्खे दा, मिगी भगवान ने बड़ा अच्छा रक्खे दा। मैं कल पंजाब च आवा दा हा, ते रस्ते च मी गुज्जरें दे डेरे दिखदा हा। गुज्जरें दे डेरे, गोडे गोडे गोहा, गोडे गोडे चिक्कड़, बड़ी गंदगी दुआले। मैं आखेआ, शुक्र ऐ भगवान कि गुज्जरें दे घर जम्मने निं दित्ता। मतलब कि दिक्खा, तू किन्ना सोह्ना जन्म लेआ। ते जे इ'नें गुज्जरें दे घर होंदे, ते गलीच गै रौह्ना सारी उम्र, ते गलीची च गै मरी जाना। किरपा निं ऐ इत्थै भगवान दी। बस इ'नें चीजें गी दिक्खियै अस अपने उप्पर किरपा ही मनचै कि अस किन्ने शैल आं, किन्नी साफ सुथरी जगह र'वा दे, किन्ना साफ सुथरा भगवान दा नाम जपा दे आं। एह् किरपा निं ऐ? ओह् किरपा निं कुत्थै दिक्खना? तो मैं सना दा हा उस समें कि रावण नारद गी आखन लगा, "नारद जी, कोई दुनिया च अमीर कोलू भी अमीर बंदा है?" तो नारद ने इ'यां मुंडी मारी। नारद ने आखेआ, "रावण, कि तेरे कोल बद्ध किरपा जेह्ड़ी ना भगवान दी, मिगी तेरे बड्डे भ्राऽ पर लगदी।" उन्नै आखेआ, "मेरे बड्डे भ्राऽ केह्ड़ा?" "कुबेर।" कुबेर। शिव जी ने देख उसी अपने चरणें दे विच अलकापुरी बनाई दित्ती दी, स्वर्ग बनाई दित्ते दा। ते शिव जी रोज ओह्दे घर पूजा करवान औंदा ऐ। ते फिर तेरे कोल बद्ध किरपा नहीं ऐ? तुगी कलाश पर जाने पौंदा पूजा करन, ते तेरे बड्डे भ्राऽ कुबेर दे घर शिव जी पूजा करवांदा ऐ। तेरे कोल बद्ध किरपा नहीं होई? तेरे कोल ओकड़ा विमान थोड़ी ऐ जेह्ड़ा कुबेर कोल विमान ऐ, पुष्प विमान, जेह्ड़ा मन दी गति कन्नै चलने आह्ला, जेह्दे उप्पर राम जी ने रावण कन्नै युद्ध कीता हा, पुष्प विमान। तो रावण गी राक्षस ना, राक्षस बंदा जेह्ड़ा होंदा ना, एह् कुसा दी तरक्की गी दिक्खियै जलदा बड़ा। कुसा दी रुट्टी खंदे बड़ी दिक्खियै बड़ा दुख लगदा उसी। लेकिन जेह्ड़ा साधु जी सुभाऽ दा बंदा होंदा, ओह्दी इक सोच नहीं होंदी, ओह्दी सोच होंदी, "परमात्मा, सब लोग शैल रौह्न, शैल खान, हसदे रौह्न।" लेकिन राक्षस वृत्ति दा जेह्ड़ा इंसान होंदा, ओह् कुसा दी तरक्की गी दिक्खियै जलन, सड़न, दुख करदे। तो मैं सना दा हा, उस्सै समें रावण गी बड़ा दुख लग्गा, भ्रा। कुबेर ते रावण, पिता इंदा इक, मावां बक्खरी बक्खरी, प्यो इक, मावां बक्खरियां। रावण ने आखेआ कि मेरे कोल ज्यादा सुख, मेरे कोल ज्यादा सुविधा जेह्ड़ी ऐ, ओह् कुबेर कोल। शिव जी ने उसी अपने चरणें दे विच रक्खे दा, अलकापुरी बनाई दित्ती दी, कन्नै ओह् देवतें दा खजाना मंत्री। ते मी इन्नी भक्ति करना शिव जी दी। उस्सा मौके रावण गुस्से दे विच जाइयै ते पैह्ले ते उन्नै कुबेर कोलू ओह्दा पुष्पक विमान खोहियै उत्थे तैहस नैहस कीती जाई, विमान दा चोरी करी लेआ। चोर बंदा कदें तरक्की नहीं करदा, चोर बंदा कदें अमीर नहीं होंदा। चोरियां करने आह्ला बंदा सदा गरीब रौंह्दा। चोर बंदे दा जीवन कदें नहीं अग्गें बधी सकदा। रावण ने इक ते ओह्दी जेह्ड़ा विमान ओह् चोरी करी लेआ, सताया उ'नें। ओह् मूर्खा कन्नै कौन लड़दा? नानक ने आखे दा ना, "मूर्खों के हम दास हैं।" फिर रावण कलाश उप्पर गेआ ते कलाश उप्पर जाइयै ते उस कलाश गी पुट्टन लगी पेआ। जिस भगवान दी पूजा करदा, उस भगवान दा कलाश गै चुक्कन लगी पेआ, ल्हान लगी पेआ। जिसलै कलाश हिल्लेआ, पूरा इ'यां डोलेआ कलाश, हाहाकार मची। ते उस्सा समें माता पार्वती शिव जी कोल बैठी दी, जगदम्बा जग जननी। माता पार्वती आखन लगी, "महादेव, कोई भुचाल आवा दा, जेह्दे कन्नै पूरा कलाश हिल्ला दा।" शंकर बाबा आखा दे, "देवी, भुचाल नहीं आवा दा, मेरा भगत मिगी मिलन आवा दा।" पार्वती आखा दी, "भगत मिलन आवा दा ते कलाश हिल्ला दा। भगत मिलन आवा दा ते पूरा कलाश हिल्ला दा, साढ़ा मकान गै पुट्टी ओड़ेआ। एह् कि'यै जेहा चेला थुआढ़ा?" शंकर बाबा आखा दे, "एह् रावण भगत आया।" केह्ड़ा भगत आया? रावण। गुरु दा घर गै ल्हाई ओड़ेआ। एह् कि'यै जेह् भगत होए? शिव जी आखा दे, "देवी, केई इ'यै जेह् बी भगत होए, जेह्ड़े गुरु घर औंदे, उथल पुथल मचाई ओड़दे। उ'नेंगी लड़ने लेई सिर्फ गुरु गै लब्भे दा होंदा, उ'नें सिर्फ गुरु कन्नै लड़न आना होंदा।" जो गिला शिकवा ओह् जाई गुरु कन्नै फंडो। ते शिव जी ने आखेआ, "रावण, एह् केह् करा ना?" आखन लगा, "भोले बाबा, मी कलाश समेत तुगी चुक्कियै ते लंका लेई चलो।" आखदे नी, रावण ने कलाश चुक्केआ, इन्ना जोर आया। हून रावण दी लंका बिच हजारें गवें दा रोज बध होआ दा। उत्थे शिव जी जंदे, भगवान जंदे, जित्थे गवां बढोन, सरेआम लोक मदिरा शराबां पीन, उत्थे भगवान रौंह्दे? उत्थे ते देवी देवता बी नहीं रौंह्दे, उत्थे भूत प्रेत रौंह्दे। तो रावण दी ऐसी लंका ही, जित्थे हजारां गवें दे बध होंदे हे, साधु संतें दा कुतै नामो निशान गै नहीं। भोले बाबा, जां ते मेरे कन्नै कलाश चलो, लंका चलो। अज्ज दे बाद मी थुआड़ी पूजा करने कलाश उप्पर नहीं आना। तुसें गी पूजा करान लंका बिच आने पवा कर। दिक्खो चेला महाराज जी, गुरु गी वक्त पाई ओड़ेआ, गुरु दा बी जीना हराम करी ओड़ेआ। इ'यै नेह् चेले कोलू रब्ब बचाए। आखन लगा, "मैं पूजा करनी तेरी, मैं निं तेरी पूजा करना, तुगी रोज पूजा करवाने लेई लंका आने पवा कर, जां ते मेरे कन्नै भजन कर ते में अपनी कलास समेत तुगी लेई चले।" स्यापा बनी गेआ, हून चेले गै जिल्लै गेदे होन ते भाई गुरु जी फिर की करना भाई, चेले ते होए। उस्सा समें शंकर बाबा ने आखेआ, आखदे ब्रह्मा रावण गी वेद पढ़ान लंका औंदा। जे ब्रह्मा 5 मिंट लेट होई जंदा हा ना, ते रावण उसी डांटदा, "ते तू 5 मिंट लेट होई।" गुरु गी डांटना, टीचरें गी डांटना। इ'यै नेह् बी स्टूडेंट है महाराज। शिव जी गी रोज पूजा करान रावण दे घर आना पौंदा हा। ते शिव जी 5 मिंट लेट होई जंदा हा ते रावण अक्खां दसदा हा। ते में इन्ने बजे पूजा करनी होंदी, तू लेट कि'यां होई? अरे, इ'यै नेही पूजा करनी गै निं, पैह्लें दस्स। हैं? दुखी होई गे शंकर बाबा, दुखी होई गे ब्रह्मा, दुखी होई गे सारे देवी देवता, भाई बड़ा स्यापा बनी गेआ। जिसलै रावण ने चलना होंदा हा ते सुर्गा दा राजा इंद्र रावण उप्पर सतली फड़दा। जे उन्न बी कोई मिंट लेट होई जाना, उसी बी डांट पौनी। सारे देवतें गी रावण डांटदा। हून ते इ'यै नेह् बी भगत ऐ, भगत अब्बल नंबर दा हा शिव जी दा। शिव जी ने सोचेआ कि एह् ते बड़ा मुश्कल होई गेआ मेरे लेई। इक दिन शंकर बाबा ने रावण गी आखेआ, "रावण, तू इ'यां कर, एह् लै शिवलिंग, एह् लै शिवलिंग, मेरा गै रूप ऐ। शिवलिंग जेह्ड़ा ओह् इ'यां ऐ, शिवलिंग दी पूजा मेरी पूजा ऐ।" शंकर भगवान आखा दे, जिसलै कोई शिवलिंग दी पूजा करदा, ओह् साक्षात मेरी पूजा करा दा होंदा। ओह् पूजा करा दा होंदा, में शिवलिंग बिच उसी पूजा करदे दिक्खा दा होंदा। शंकर बाबा जिसलै कोई शिवलिंग उप्पर जल चढ़ांदा ते में उसी दिक्खा दा होंदा शिवलिंग च बेहियै। मेरा ते माता पार्वती दा वास शिवलिंग बिच ऐ। में उसी शिवलिंग च बेहियै दिक्खा दा, में किस भावना कन्नै ओह् मेरी पूजा करा दा, क्योंकि मेरा वास गै शिवलिंग च। ते एह् लै रावण, तू एह् लै शिवलिंग, एह् मेरा गै रूप ऐ। ठीक ऐ, जे तू रोज लंका नेईं आई सकदा ते तू लेई जा मिगी लंका दे बिच। हून आवा करेआं, तू उत्थै पूजा कर लै। शिव जी ने अपने हत्थें रावण गी शिवलिंग दित्ता। सावन मास ऐ, मैं शिव जी दी तां कथा सनाना। सावन मास शिव गी बड़ा प्यारा, शिव गी बड़ा प्रिय ऐ। तो शिव जी दा शिवलिंग लेइयै जिसलै रावण जा रहे हे, ते शिव जी ने आखेआ, "भाई गल्ल सुन लै, मिगी रस्ते च कुतै छोड़ेआ निं, जित्थै तू छोड़गा, मी उत्थै गै स्थापना होई जानी, फिर मिगी हिल्लना निं हो।" रावण आखन लगा, "मी एड्डा बड़ा कलाश चुक्की लेआ ते इन्ना हारा बट्टा निं मिगी ल्हाई लैगा। एड्डा कलाश चुक्की लेआ, इन्ना हारा बट्टा।" भाई, जिसलै तू कलाश चुक्केआ, उसलै तेरे पर शिव जी दी कृपा हा। जिस दिन तेरे पर भगवान दी कृपा होनी ना, तू कलाश भी ल्हाई ओड़ेगा। ते जिस दिन हटी जानी है, तेरे कोल ईटा भी नहीं चुकोना। ये जेह्ड़ी जवानी बंदे पर होंदी है, भगवान दी कृपा होंदी। जवानी विच बंदा क्वांटल भार पिट्ठी पर चुक्कियै लेई जंदा। इक दिन बुढ़ापा आई जाना ते तू अपना आप नहीं संभोना, तुगी लाठी हत्था च फड़ियै चलना पौना। उ'ऐ बंदा हा जिसलै तू केइयें गी चुक्कियै लेंदा हा, अज्ज उ'ऐ हा, तुगी लाठी फड़ियै चलने पौना। भगवान दी कृपा। शिव जी आखा दे, भगवान दी कृपा होवे ते बंदा कलाश चुक्की लैंदा, ते कृपा नहीं है ते बंदे कोल गीता भी नहीं चुकोंदी। कृपा होवे शिव जी दी ते बंदा गड्डियां झूटदा, ते कृपा नहीं है भगवान दी ते बंदे कोल सैकल भी नहीं पल्ले रौंह्दा। एह् कृपा है। जो कुछ साढ़े कोल है, ओह्दी कृपा है, ओह्दा प्रसाद है। जे ते अस ओह्दा प्रसाद समझी उसी बरतदे रौह्गे, ते ओह् साढ़े कोल सदा रौह्ग, एंड तक। ते जे अस उसी भुल्ली गे, ओह्दी कृपा गी, ते ओह् साढ़े कोलों निकली जाना। फिर असें उ'ऐ लेई होई जाना, जि'यै लेई पैह्लें। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ जुत्तियां गले लाउण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। तेरे नाल प्यार पाके छावां मैं जहान विचों बंटिया। तेरे नाल प्यार पाके छावां मैं जहान विचों खट्टिया। लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फटिया। लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फटिया। ओ मलम पट्टी लाउण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ मलम पट्टी लाउण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। तेरे नाल प्यार पाके छावां हो गइयां मैं हर दीवानी। तेरे नाल प्यार पाके छावां हो गइयां मैं हर दीवानी। दीवानी मैं बदनाम आं, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होई आं, मैनूं मिलेआ आले वाला स्वामी। ओ बेड़े बन्ने लाउण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ बेड़े बन्ने लाउण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। ओ जुत्तियां गले लाउण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं लगदा। तेरे नाल प्यार पाके छावां मैं जहान विचों खट्टिया। तेरे नाल प्यार पाके छावां मैं जहान विचों खट्टिया। लोकां मैनूं लाइयां बोलियां, नाले सच विच पाके सट्टिया। लोकां मैनूं लाइयां विच पाके छड्डिया। औलाद नूं बचान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। औलाद नूं बचान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे बगैर नहीं ओ लगदा। दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पाके क्षमा हो गईयां तेरे नाल प्यार पाके क्षमा हो गईयां हालत हाल में। ओ बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। दुखियां गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। शंकर भगवान, तो शंकर भगवान ने उस समय रावण गी इक शिवलिंग दित्ता, जा इसी लंका लेई जा। ते मैं पूजन करना, अज्ज दे बाद च कलाश उप्पर नहीं आया, अपने घर करी लै। पर बिच्चा शिव जी दी मर्जी नहीं रावण दे कन्नै जाना। पर भगत ने केह् करना? मर्जी नहीं भगवान दी कि मैं लंका च जां, क्योंकि लंका च पाप बड़ा होंदा। ते जित्थै पाप होंदा, उत्थै भगवान नहीं जंदे। भगवान उत्थै गै जंदे जित्थै अतिथियें दा सत्कार होवे, सत्संग होन, कीर्तन होन, पूजा होवे, पाठ होवे, उत्थै भगवान जंदे। पापां दी जगह ते कोई भी नहीं। पाप करना मजा आंदा है, पर पाप बंदे दियां केई पीढ़ियां जेह्ड़ियां ना, बर्बाद करी ओड़दा। पापी बंदा जेह्ड़ा होंदा ना, अपना आप थोड़े सिर्फ बर्बाद करा दा होंदा। औने आह्लियां केई पीढ़ियां ते जेह्ड़ियां गेदियां ना, ओह् बी उसी रोंदियां न। बंदे दे केई पीढ़ियां पैरे नहीं लगदे पापी बंदे। और पाप जेह्ड़ा बंदा करने आह्ला, ओह्दी संतान जेह्ड़ी ऐ, ओह् पछतांदी ऐ। संतान उप्पर भी असर पौंदा पापी बंदे। कि मंदरें च चोरी करने आह्ला बंदा सदा भुगतांदा। संतें दा पैसा चुराने आह्ला गरीब रौंह्दा। गुरु दा पैसा चुराने आह्ला बंदा सदा गरीब रौंह्दा। मंदर दा पैसा चोरी करने आह्ला बंदा सदा गरीब रौंह्दा। एह् बड़े बड्डे पाप न। एह् पाप बंदे गी शिव पुराण च लिखे। संत कुसै गी देन प्रसाद, गुरु कुसै गी देन प्रसाद, लेकिन गुरु दी चीज संतें दी कदें नहीं चुक्को। जे तुसें सुखी होना, उ'नेंगी नहीं कदें चुक्कना। जेह्ड़ा इ'नेंगी चुक्कने आह्ला बंदा ऐ, ओह् सदा भुक्खा रौह्ना। मंदर दी चीज, देवी देवतें दी चीज, गुरु दी चीज, संत दी चीज कदें नहीं चुक्कनी। एह् जैह्रा कोलू भैड़ा ऐ। जैह्रा कन्नै ते ओह् मरदा जेह्ड़ा जैह्र खंदा। पर संत दी चोरी, गुरु दी चोरी, देवी देवते दी चोरी, मंदर दी चोरी, औने आह्लियां केईं पीढ़ियां बर्बाद करी ओड़दी, वंश गै खत्म करी ओड़दी। हां, कोई संत गुरु अपने हत्थें देआ दा प्रसाद, कोई नवेद, ओह्दा कोई दोश नेईं। जेह्ड़ा अपनी मर्जी कन्नै इ'नें जगहें दा लैना, ओह् बहुत खतरनाक ऐ। कालकूट विष कोलू भैड़ा। में की तुसें सना दा, तुस सत्संगी, कि अच्छियां गल्लां नोट करनियां और अच्छी गल्लां लोकें गी सनानियां। तुस दिक्खेओ, इ'नें जगहें दियां चीजां बंदे दे सदा भुक्ख पेई दी। औरंगजेब ने मंदरें गी लुट्टेआ ना, औरंगजेब दी कबर उप्परा ते कुत्ते मुत्तरा दे, ते मंदर फिर उ'ऐ ले दे। सोमनाथ मंदर गी 12 बारी लुट्टेआ औरंगजेब ने, गजनवी ने, मोहम्मद गजनवी ने, सिकंदर ने, उंदियें कबरें पर कुत्ते मुत्तरा दे। ते मंदर अज्ज दिक्खो, उंदे कोल बी सोह्ने बने दे, उंदे कोल बी बधिया मंदर बने दे। लुट्टने आह्ले दी कबरें पर कुत्ते मुत्तरा दे। एह् जैह्रा कोलू भैड़ियां चीजां होंदियां, चेता रक्खेओ। गुरु दी चीज निं चुक्कनी कदें, संत दी चीज निं चुक्कनी कदें, देवी देवतें दी चीज निं चुक्कनी कदें, मंदर दी चीज निं। एह् जैह्रा कोलू खतरनाक होंदा। हां, कोई संत देआ दा कोई प्रसाद, कोई गुरु अपने हत्थें देआ दा ओह् प्रसाद, ओह्दे च कोई दोश नेईं। लेकिन उत्थै पेई दी रैह्न देनी, तुस उठाया, जिन्नी मर्जी कीमती चीज होऐ, हो सकदा थुआड़ी परीक्षा होऐ। और एह् जैह्रा कन्नै ते उन्न मरना जो जैह्र खाना ऐ, जेह्ड़ा इसी चुक्कियै लेंदा, ओह्दा वंश खत्म होंदा। एह् बड़ा बड्डा पाप ऐ। तुस इसी नोट करी लैओ, जि'नें जि'नें ऐसा कीता। फिर इक चीज होर करनी, कोई मंदर लेई जमीन छोड़ी दी होवे कुसै ने परानी, उसी भी मुल्ले खरीदो, ओह् भी बड़ी खतरनाक है। गौ चारे लेई छोड़ी दी होवे, जिसी गौ चराया, ओह् भी वंश दी लेई, कोई खूह दी जगह, कोई तलाऽ दी जगह। दिक्खेओ तुस, जि'नें जि'नें एह् जगह बाही दी होंदियां, उं'दे वंश लग्गना बंद होई जंदा। इक दो पीढ़ी च गै ओह् वंश खत्म होई जंदा। तो मैं सना रहा शिव जी महाराज दी मर्जी नहीं रावण कन्नै लंका जाना, क्योंकि लंका बिच पाप होंदा। केह् पाप होंदा? लंका च लोक मांस खंदे, लंका बिच लोक शराबां पींदे, एह् महापाप है। और लंका बिच लोक निरपराध लोकें गी मारदे। शिव जी नहीं ऐसी जगह च जाना चाहते, पर शिव जी ने भक्ति भी है ही, रावण गी शिवलिंग दित्ता, जा, एह् मेरा रूप, इसी लेई जा। अज्ज दे बाद तू कैलाश नहीं आया, तू उत्थै मेरी पूजा कर लै करें। पर मैं इक गल्ल है रावण, जित्थै तू इसी छोड़ेआ ना रस्ते च, मैं उत्थै स्थापन होई जाना, फिर मैं तेरे कन्नै नहीं जाना। रावण ने हंकार च बोले। दिक्खो भाई, कुबेर दे घर शिव जी औंदा हा ते कुबेर शिव जी दा भगत हा। कुबेर जिसले पिछले जन्म च राजा हा ना बंगाल दा, ते कुबेर ने अपने राजपाट च सारे ग्राएं च शिव जी दे मंदर बनाए पैह्ले जन्म च, ते सारे मंदरें च जोत अखंड बालदा हा। पिछले जन्म च शिव जी दे मंदर बनांदा हा ते शिव जी दे मंदरें च जोत दा प्रबंध करदा हा, ओह् तां कुबेर बने दा। ओह् ते शिव जी इक खुशी कन्नै कुसै दे घर जाना, इक जोरा कन्नै कुसै गी लेना, ओह्दे च किन्ना फर्क ऐ? मजा होंदा। जि'यां कुबेर दे घर खुशी कन्नै शिव जी औंदे, कुबेर गी अपना मित्र बनाया शिव जी ने। ते रावण दे ओह् खुशी कन्नै थोड़े जंदे हे। रावण दे बारे च ते शिव जी सोचदे, "पूजा करन बी नेईं आवे पापी ते खरी गल्ल ऐ।" पूजा बी करन औंदा ते भचाल करदा हा, मुंडियां बड्ढी बड्ढी जान लगी पौंदा। इक दिन नौ मुंडियां बड्ढी ओड़ियां ते शिवलिंग उप्पर चाढ़ी ओड़ियां अपनी। हून केह् देने आह्ली गल्ल ऐ? ओकड़ी भक्ति करनी जेह्ड़ी भक्ति कन्नै साढ़ा भगवान बी दुखी निं होऐ। ओकड़ी भक्ति निं करनी कि तुस इक पैरा पर खड़े होई जाओ, भगवान गी कश्ट देओ, जां तुस लत्तां उप्पर बन्नी लैओ अपनी। ओह् तामसिक भक्ति होंदी। सात्विक भक्ति केह्ड़ी ऐ कि रजा, परमात्मा किस रजा च गोचर ऐ। कुबेर ते भगवान दी रजा च रौंह्दे हे ते शिव जी ओह्दे कन्नै, भाई, ते रावण सड़दा हा भी एह्दे कन्नै एह्दा इन्ना की ऐ ते मेरे कन्नै की निं ऐ? ओह् जोरा कन्नै शिव जी गी घर लेना चांह्दा। ते इक जोरा कन्नै लेना, इक भाईबंदी कन्नै लेना, ओह्दे च बड़ा फर्क होंदा। भाई, इक खुशी कन्नै कोई संत थुआड़े घर जाए, ओह्दी लैह्र बक्खरी होंदी। इक तुस उसी ताने मारी, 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 मारी लेंदे ओ, जाग ते जरूर, क्योंकि थुआड़ी भक्ति ऐ। ते खुशी कन्नै जाने दा कुछ होर सोआद ऐ। जि'यां विदुर दे घर भगवान खुशी कन्नै गे, भिल्ली दे घर भगवान खुशी कन्नै गे। दुर्योधन दे घर भगवान गे है ना, पर मजबूरी च गे। ते मन थोड़ी कीता भगवान दा उत्थै रुट्टी खाने गी जां रौह्ने गी। भगवान ने ते आखेआ, "तेरी रुट्टी च ते मुश्क आवा दी ऐ।" ते दुर्योधन दुनिया दा सब तों अमीर बंदा हा, राजा हा, ते भगवान आखा दे, "तेरी रुट्टी च मुश्क आवा दी।" तां ते दुर्योधन कृष्ण गी ग्वाला हा। फिर रौह्ने दी गल्ल आई ते भगवान ने आखेआ, "तेरे मैह्ले च मेरा दम घुटा।" अज्ज बी घुटदा लोकें दा मैह्ले च दम। तो उस्सा समें रावण ने लेइयै शिवलिंग आवा दा हा लंका च, ते शिव जी दी मर्जी नहीं जाने दी। शिव जी ने उस मौके कन्हैया गी याद कीता, कृष्ण भगवान गी याद कीता, मुरली आह्ले गी याद कीता, क्योंकि कृष्ण जेह्ड़ा छलबलिया बड़ा। भगवान शिव जी ने आखेआ, "कन्हैया, मेरी मदद कर, हे नारायण, मेरी मदद कर, गोविंद, इस पापिया कन्नै नहीं जाना ऐ, क्योंकि उत्थै रोज सड़कां लाल होई दियां होंदियां, गवां बड्ढी दियां होंदियां, मिगी उत्थै जाना, में नहीं जाना। पर कन्हैया, मेरी मदद कर।" शिव जी ने आखेआ कि मिगी लंका नहीं कुतै लेई जाए रावण। ते अपने हत्थें शिव जी उसी देआ दा, "भी मिगी लेई जा।" आपूं शिव जी ने शिवलिंग दित्ता, "भी जा लेई जा मिगी लंका।" ते बिच्चा आखा दा, "में जाना नहीं चाहता।" इसदा मतलब रावण पर भगवान खुश नहीं है, भगत ते रावण पूरा। पर रावण दी भक्ति जेह्ड़ी ही ना, ओह् जोरावरी आह्ली भक्ति। जोरावरी आह्ली भक्ति च भगवान गी जाने पौंदा, पर इ'यां खुश होइयै नहीं भगवान। जेह्ड़ी प्रेम दी भक्ति ऐ, ओह्दे च भगवान खुश होइयै। आखदे जिसलै कन्हैया गी भगवान शिव जी ने याद कीता ते रावण ने कावड़ चुक्की दी ही। कावड़ यात्रा सब तों पैह्ले रावण ने चलाई। एह् जेह्ड़ी कावड़ यात्रा चला दी ना सौन म्हीने, तुस टीवी च दिक्खा दे ओ, एह् सब तों पैह्ला कावड़ रावण होआ। एड्डा शिव जी, एह् रावण दी यात्रा चला दी जेह्ड़ी कावड़ यात्रा। तुस कावड़ यात्रा दिक्खी कदें हरिद्वार जंदे? हे तौबा, तौबा, धूं देई ओड़दे दुनिया गी। सड़कां मल्ली दियां, नच्चा दे, बल्ला, बल्ला। हे भगवान, जेह्ड़ा कावड़ दे विच फसी गेआ। एह् रावण ने यात्रा चलाई कावड़। इन्ने इन्ने बच्चे तंबाकू पिया दे, झारियां पिया दे, सूटे ला दे, घरा गेदे कावड़ यात्रा। तुस दिक्खेओ, झारियां फड़ी दियां, जनानियां बी सूटे ला दियां, ओह् बी कावड़ें पर निकली दियां। तुस जाइयै पंजाब दे अग्गें दिक्खो, सड़कां भरोची दियां। पर एह् परंपरा कु'न चलाई दी? रावण ने। कावड़। सारे निं, कुछ लोक। केईं ते बड़े बड़े अच्छे भगत न। कावड़ विच बी बड़े अच्छे भगत होंदे, सुच्चे। फिर कावड़ यात्रा दा इक निजम होंदा कि ओह् जेह्ड़ी कावड़ होंदी ऐ, उसी धरती पर निं छोड़ना होंदा, नेईं छोड़ना होंदा। ना ओह्दे बिच्चों बंदा लंघी आए ते कावड़ यात्रा अखंडत होई जंदी, खंडत होई जंदी। कावड़ यात्रा अगर बाथरूम जाना ते दूए गी पलानी ऐ, जेह्ड़ा कोई न्हाई धोइयै सुच्चे कपड़े जिन्नै पाए दे ते जां कुसै वृक्ष कन्नै टंगने पौने, धरती पर निं छोड़ना। बसोना बी ऐ, तुसें उप्पर टंगना ते फिर बसोना ऐ। एह्दे निजम न कावड़। जेह्ड़ियां हरिद्वार यात्रा न कावड़, तुस दिक्खेओ। पैह्ले ते रेहा ना यूपी जंदी, हून ते लोक पंजाब च बी जान लगी पे। मकेरियें दा बड़ी दुनिया जंदी कावड़ पैदल गंगा, गंगोत्री। सड़कां भरोची दियां, थाएं थाएं लंगर लग्गे। एह् रावण ने चलाई दियां। सब तों पैह्ला कावड़ रावण। रावण ने कावड़ विच शिव जी गी पाया। कावड़ च शंकर भगवान गी पाया ते मूंढे पर कावड़ चुक्की लेई रावण ने। एड्डा शिव जी दा भक्त। ते राजे कैलाश उप्परा ते लंका आवा दा। शिव जी ने कन्हैया गी आखेआ, नारायण गी आखेआ, "मी निं रावण कन्नै जाना लंका, कन्हैया मेरी मदद कर।" तो उस्सा समय महाराज जी, भगवान कृष्ण रस्ते च ग्वाला बनियै खड़ोई, ग्वाला बनियै भगवान रस्ते च भगवान खड़ोइयै गवां चारन लगी पे। कृष्ण गी ग्वाला बनने दा बड़ा मजा आंदा। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 इसी भगत कोई नजारे आह्ला जेह्ड़ा हर बार। पिच्छे जेही जिसलै बरखा नेईं होआ दी, चंगी गर्मी पौंदी, बड़ी गर्मी पौंदी ना पिच्छे मई जून च। ते जिसलै दपैह्र होनी ते इत्थै दपैह्री आई जाना, इक दिन में आया ते अग्गें अंदर दो पक्खे लग्गे दे। में आखां, "बंदा कु'न सुत्ते दा अंदर?" ते दपैह्‌री बी ज्यादा इत्थै सौना ही होंदा हा। ते में इ'यां उट्ठियै मंदर आह्ले पास्सै आया ते दिक्खेआ इक पक्खा पैरें आह्ला, इक पक्खा सिरा। ते इस कमरे च सुत्ते दा बंदा ते आश्रम कोई निं ऐ, ना प्रकाश। पक्खे दे, बंदा बड़ा स्हेई अंदर आने गी डरी गेआ। बंदा कु'न आई? में जिसलै दिक्खेआ ते इस अंदर च अग्गें दो पक्खे लाए दे, लत्ता पर लत्त चाढ़ी ते सुत्ते। डेली कुतै दपैह्‌री आई जंदा हा, पिच्छे जेही गर्मी ऐ। बेचारा आई जंदा, घर गर्मी लगदी होनी ते इत्थै आनियै ते सेई रौंह्दा हा, दपैह्‌र कट्टनी ते सब चली जाना। गुरु घर में, मी डरी गेआ भाई। में इ'यां मंदर आया, कताब लैन, दिक्खेआ पक्खे चला दे फुल स्पीड। उस दिन आश्रम मुड़े नहीं है, ते में आखां, बंदे दी जो डरदे डरदे दरवाजा खोले दा, केह् मलंग सुत्ते दा उत्थै। में आखेआ, "संता," ते आखना, "महाराज, घर गर्मी लगदी ऐ इत्थै।" ते में आखेआ, "चलो, गुरु घर पक्खे लग्गे दे, उत्थै सौं।" डेली, में डेली आई, डेली दपैह्‌र उत्थै कट्टो। ते जिसलै कम्मा दा टैम होना, ते घरै गी निकली जाओ। में आखेआ, "वाकया भाई, संत होंदे इ'यै लोक।" ते बेचारा भक्ति भावना आह्ला बंदा, मलंग बंदे इ'यै ने, जेह्ड़े होने ते मलंग। इक पैरा आह्ला पक्खा लाए दा ते सिरा आह्ला पक्खा लाए दा, दोवें ते दौनें दी हवा टकरा ते इत्थै अंदर सुत्ते दा। ओह् कुतै इक दिन पैह्लें कुतै चैक करी गेदा हा, 3 तरीक में पक्खे किन्ने न अंदर। पूरा म्हीना कट्टेआ पिछला इक। तो में सना रहा था, आखा घर बड़ी बड़ी होंदी ऐ, में आखेआ चल उत्थै गुरु घर सौने, नंद लैने। महां ठीक ऐ, होर कोई पंज सत्त लीया महां अपने अग्गें। तो में गल्ल करा दा हा, भगवान कृष्ण गी शिव जी ने आखेआ, "मी लंका च नेईं जाना, रावण मिगी बदोबदी देआ दा ऐ, मदद कर।" कन्हैया मुरली आह्ले ने मनासा बन्नेआ सिरा पर, हत्था च फड़ी लेई सोटी, बंसरी कस्सा दे ख'ल्ल, ते ग्वाला बनियै ना, ते जिद्धरे रावण कावड़ चुक्कियै जा दा हा ना, अग्गें भगवान निक्के निक्के बच्चू चार लेई पे कन्हैया। ते शिव जी गी, भगवान शिव जी ने आखे दा हा, "भाई, मिगी रस्ते च नहीं छोड़ेआ, मैं उत्थे स्थापन होई जाना ई।" उस्सा समें शिव जी ने जटे च गंगा हा, रावण दे अंदर सारी गै गंगा पेट च डुब्बी होई। रावण गी इन्ने जोरे दा बाथरूम लग्गा, इन्ने जोरे दा बाथरूम लग्गा यकदम। जिसलै बड़ा जोरे दा बाथरूम लग्गे दा होवे ते बंदे कोल नेईं चलना होंदा। रावण ने सोचेआ, बनी केह् गेआ? हून बेचारा रावण सोचा दा कि हून कावड़ कुत्थै रक्खां? कावड़ गी धरती पर ते रखदे गै नेईं, कुसै गी फड़ाने पौंदा ते फिर बंदा बाथरूम जंदा। कावड़ दी अजें बी परंपरा, जेह्ड़े कावड़ यात्रा चला दे न, तुस दिक्खेओ, एह् धरती पर निं कावड़ रखदे। बाथरूम करियै, वृक्ष पर टंगियै बाथरूम जाकर फिर न्हाई धोइयै फिर आनियै कावड़ दोबारा चुक्को। ते जां कुसै गी फड़ाइयै ते फिर बाथरूम जा। एह् ते निजम न, न्हाइयै ते फिर कावड़ गी हत्थ लाना। ते महाराज जी, रावण ने दिक्खेआ आले दुआले कोई है नहीं, बाथरूम बड़ा लग्गी पेआ, ते बाथरूम लग्गे दा नहीं, शिव जी ने गंगा ओह्दे पेट च डुब्बी ओड़ी ही, क्योंकि शिव जी जाना नहीं चाहते। रावण ने उस मौके आखेआ, "ओ ग्वालिया, इद्धर आ।" ते ओह् ग्वाला नहीं, ओह् कन्हैया। कन्हैया भोला भाला अग्गें खड़ोते दा हा जंगल च, कुत्थै? झारखंड। झारखंड जेह्ड़ी साढ़ी स्टेट ऐ ना, उत्थूं दी गल्ल ऐ, जंगल च। शिव जी ने आखेआ, "ग्वाले, लै मेरा कावड़ फड़ेआ, मैं 2 मिनट बाथरूम लघु शंका करेआ।" रावण ने ग्वाला समझियै फड़ाई उसी कावड़। उसी नहीं रावण गी पता कि विष्णु विष्णु ऐ, नारायण ऐ, कृष्ण ऐ। रावण ने उसी काबल बनाई, आपूं बाथरूम करन चली गेआ। इन्ना बाथरूम लगा, इन्ना बाथरूम लगा कि रावण गी लग्गी गेआ उत्थै घैंटा। बाथरूम करियै फिर रावण न्हौन लगी पेआ। न्हाई धोइयै सुच्चा होइयै कावड़ चुक्कना हा। इन्ने चिरै विष्णु दा कलेजा ने उत्थै शिवलिंग धरियै ते बैठे। ते शिव जी ने पैह्ले आखे दा हा, कल नहीं छोड़ेआ। कलेजा छोड़ियै गेआ नट्ठी। जिसलै रावण न्हाई धोइयै आया ते अग्गें दिक्खेआ, कावड़ च जेह्ड़ा शिवलिंग पाए दा हा, ओह् धरती पर स्थापन होई गेआ। इस मौके बी ऐ, जिसी आखदे बैजनाथ भगवान। बोलो बैजनाथ भगवान। 12 ज्योतिर्लिंगें च इक ज्योतिर्लिंग बैजनाथ, झारखंड च बैजनाथ, एह् ज्योतिर्लिंग। इक बी ज्योतिर्लिंग दी बंदा कथा सुनी लै, उसी शिव पुराण दी कथा सुनने दा फल लब्भी जंदा। ज्योतिर्लिंग साक्षात शिव जी। जिसलै रावण ने बनाए दा ऐ मंदर, साढ़े कोला कदूं दा मंदर होग? एह् जेह्ड़े साढ़े सनातन दे मंदर न, जेह्ड़ा सोमनाथ ऐ, चंद्रमा ने बनाए दा, चन्न कदूं दा होग? सोमनाथ आह्ला मंदर कु'न बनाए दा? चंद्रमा ने। बैद्यनाथ आह्ला कु'न बनाए दा? ते रावण ने। अज्जा दियां गल्लां न, दिक्खो सनातन दा। रावण आया जिसलै न्हाई धोइयै, जित्थै कावड़ च शिवलिंग हा, नहीं दिक्खेआ ते शिवलिंग ख'ल्ल पेदा। इन्ना हारा शिवलिंग ऐ बैद्यनाथ, नट्ट च दिक्खेओ तुस आप, इन्ना। रावण ने तिन्नें बाह्में कन्नै जोर लाई ओड़ेआ, लेकिन ओह् शिवलिंग नहीं पेआ। ओह् रावण जेह्ड़ा कलाश चुकदा हा, अज्ज रावण कोल इन्ना हारा शिवलिंग नहीं हिल्ला। इत्थूं पता लगदा ऐ कि बंदा जिसलै चढ़दी कला च होवे ते ओह्दे उप्पर भगवान दी कृपा होंदी ऐ। ओह् भगवान दी कृपा होंदी ऐ, जिसलै बंदे दी जय जयकार होआ दी, उसी कृपा गै आखदे। ते जे भगवान दी नेईं कृपा होवे ते बंदा कुछ भी नहीं। ओह् रावण जेह्ड़ा कलाश चुकदा हा शिव जी दे आशीर्वाद कन्नै, अज्ज ओह् रावण ऐ, शिव जी नराज होए दा ते इन्ना हारा बट्टा नहीं हिल्ला दा। अज्ज भी तुस बैजनाथ जागेओ ते दिक्खेओ, रावण दे अंगूठे दा निशान ऐ उस शिवलिंग उप्पर। रावण जिसलै पुट्टा दा हा ना बीहें बाह्में कन्नै, ते ओह् नहीं पुट्टोआ दा, पताल चली गेआ। एह् शिवलिंगें दियां जड़ां पताल च होंदियां न। पताल धोड़ी पुज्जी जंदा शिवलिंग। इसी कुतै पुट्टन लगे तो ओह् पताल जंदा जाग। विष्णु पताल आया हा, मुंड नहीं लब्भा। ब्रह्मा समाना सिद्धा होई आया, मुंड नहीं लब्भा, सिरा नहीं लब्भा। जेह्ड़ा शिवलिंग होंदा, एह् जिसलै स्थापना होई जंदा, पताल चली जंदियां न एह्दियां जड़ां। रावण ने पिल मारी ओड़ी बीहें बाह्में कन्नै, लगा पुट्टन, लगा पुट्टन, लगा पुट्टन, बड़ा रोया रावण। आखना, "प्रभु, मेरे कन्नै तुस लंका नहीं गे, जे तुस लंका चलदे, मेरी लंका दा कल्याण होई जाना हा। पर प्रभु, तुस मेरे कन्नै लंका नहीं गे, तुसें उप्परा ते मिगी देई ओड़ेआ, पर बिच्चा तुस मेरे कन्नै नराज हो।" जिसलै रावण कोलू नेईं पटोया, अज्ज भी उस शिवलिंग दे, इन्ना हारा शिवलिंग ऐ बैजनाथ, नेईं पटोया रावण। जेह्ड़ा कलाश चुकदा हा, जिन्हें देवते बंदी बनाए, इन्ना हारा बट्टा नहीं चुकोया, क्योंकि भगवान दी कृपा थी। कृपा हटी जाए तो बंदा जीरो, कृपा हीरो, हीरो बंदा जिसलै होंदा कृपा होंदी, कृपा हटी जाए बंदा जीरो, अपने भी साथ होनी है। कृपा होवे ते बाहर भी बंदे गी मान सम्मान मिलदा, कृपा होवे ते करने आह्ले भी नट्ठी। रावण ने फिर केह् कीता, उसी खट्टी ओड़ेआ पत्तरें कन्नै, पत्तरें कन्नै खट्टी ओड़ेआ। खट्टियै ते रावण चली गेआ लंका। बड़ा मन दुखी होई। मंदोदरी आखन लगी, "तुस शिव जी गी लैन गेदे हे, शिव जी आए?" रावण सना दा हा, आखना, "मंदोदरी, शिव जी मेरे कन्नै नाराज ऐ, आया है नहीं, पर मिगी पजाई नहीं सकेआ उस दिन, ओह् रस्ते च रेही गेआ।" हिंदुस्तान च रेहियै, झारखंड। पिच्छू दा 33 करोड़ देवता आया। जित्थै रावण ने खड्डे दा हा ना, उ'नें सारे पत्तर पुत्तर पिच्छे कीते, 33 करोड़ देवतें, ते देवतें उसलै शंकर भगवान दी पूजा कीती। जिसलै देवते शंकर भगवान दी पूजा करा दे हे, ग्वाला पूजा करा दा, ग्वाला कन्हैया जिसलै ग्वाला करा दा ना, इन्ने चिरा गी जिसलै देवतें दी पूजा मुक्की, उस शिवलिंग बिच्चों शंकर भगवान ते माता पार्वती प्रकट होई। शिव जी ते माता पार्वती प्रकट होई, साक्षात प्रकट होई। देवतें गी आखन लगे, "भाई, मैं थुआड़ी पूजा पर बड़ा खुश होया, कोई देवी देवता हो, वरदान मंगी लैओ। खास करियै मैं इस ग्वाले दी पूजा पर बड़ा खुश होया, एह् ग्वाला मेरा भगत ऐ।" शिव जी ने पुच्छेआ, "ग्वालेआ, केह् नाम तेरा?" आखदा, "बैजू।" उन्नै आखेआ, "जाओ, अज्ज दे बाद इस शिवलिंग दा नाम तेरे नाम कन्नै वैजनाथ होग, वैजनाथ, क्योंकि तू मेरी खोज कीती।" एह् ग्वाला सधारण थोड़ी, कन्हैया। शंकर बाबा खुश होइयै देवतें गी आखन लगे, "तुस मंगो वरदान।" देवतें आखेआ, "भोले बाबा, जि'यां तुस इस शिवलिंग चों अज्ज सामने प्रकट होए दे ओ ना, एह् जंगल ऐ, बियाबान जंगल ऐ, आदिवासी एरिया ऐ, इत्थै आदिवासी लोक रौंह्दे न, जंगल एरिया, बियाबान जंगल ऐ। भोले बाबा, सदा सदा के लिए जब तक सूरज चंद धरती रवे, तब तक तुस इ'यां गै शिव पार्वती समेत इस शिवलिंग च विराजमान रहो, क्योंकि थुआड़े भगत इस जंगल च थुआड़े दर्शन करन औन, थुआड़े भगत इस जंगल च थुआड़े दर्शन करन औन, थुआड़े भगतें दे पवित्र चरणें कन्नै जगह तीर्थ बनी जाए, महातीर्थ बनी जाए, क्योंकि जित्थै थुआड़े भगतें दे चरण पौन, ओह् तीर्थ बनी जानी जगह। सदा एह्दे च विराजमान होना। तो भगवान शंकर ते माता पार्वती देवतें दी पूजा पर खुश होइयै उस शिवलिंग दे विच समाइयै, जिदा नाम वैद्यनाथ भगवान ऐ, 12 ज्योतिर्लिंगें च इक ज्योतिर्लिंग ऐ झारखंड, जित्थै इक पासै पार्वती दा मंदर ऐ ते इक पासै शिव जी दा मंदर ऐ, उत्थै शक्तिपीठ बी ऐ माता। शक्तिपीठ, 51 शक्तिपीठें च मां दा इक शक्तिपीठ ऐ, इक ज्योतिर्लिंग। शक्तिपीठ दे बी तुसेंगी दर्शन होई जाने उत्थै, ज्योतिर्लिंग दे बी तुसेंगी दर्शन होई जाने। रावण दे कन्नै नहीं शिव जी गे, क्योंकि रावण पर शिव जी नाराज न। तो एह् जेह्ड़ी कावड़ यात्रा ऐ, रावण ने उसने चलाई। कावड़ दे विच दो शिवलिंग न। जेह्ड़ी कावड़ होंदी ना, ओह् दो पासे होंदे, मूंढे उप्पर इ'यां बैंगी जेही होंदी। ओह् जेह्ड़ा इक शिवलिंग हा, ओह् बैजनाथ स्थापन होई गेआ, दूआ शिवलिंग जेह्ड़ा परली बैजनाथ स्थापन होई गेआ। एड्डा बड्डा रावण ने कावड़ चुक्के दा, परली बैजनाथ महाराष्ट्र दे विच। ओह् कावड़ जित्थै पेदा रेहा, उत्थै गै शिवलिंग स्थापन होआ। एह् दोए ज्योतिर्लिंग न, इंदे दर्शन करने चाहिए। ज्योतिर्लिंग दे दर्शन करने दा बहुत ज्यादा पुण्य है। मनुक्ख जन्म लेइयै बंदे ने कुछ करना चाहिए, क्योंकि सब कुछ बंदे दे कोल है, बंदा हर करी सकदा है, सिर्फ बंदे गी उत्साह होना चाहिए, हिम्मत होनी चाहिए, लक्ष्य होना चाहिए। कि पुण्य न, एह् बड्डे बड्डे पुण्य न। इ'नें जगहें दे दर्शन करने कन्नै बड्डे बड्डे पुण्य मिलदे ते बड्डे बड्डे पुण्य बंदे दी तरक्की करदे जीवन। बड्डे बड्डे पुण्य बंदे गी परमात्मा कन्नै मिलदे। पाप बंदे गी पिच्छे दूर सुट्टी ओड़दे। तो बैजनाथ ज्योतिर्लिंग दी कथा मैं अज्ज सावन मास दे विच तुसेंगी सनाई ऐ। सावन मास जेह्ड़ा ओह् शंकर भगवान दे भक्तें दा गूंजा दा इस मौके जम्मू जाओ, जम्मू गूंजा दा हर हर महादेव, हरिद्वार जाओ, हरिद्वार गूंजा दा हर हर महादेव। जित्थै जित्थै शिव जी दे स्थान न, उत्थै उत्थै गै मेले लग्गे दे न इस मौके शिव भक्तें दे, क्योंकि सावन मास शिव जी गी अति प्यारा ऐ। सावन मास बंदे गी बैटरी चार्ज करदा। सावन मास बंदे गी बहुत पुन्न दिंदा। तो कल सावन मास दा तीसरा सोमवार ऐ, चार सोमवार होंदे, बड़ा पुन्न होंदा। सोमवार शिव जी दे मंदर जरूर जान सावन मास च। सोमवार जित्थै जित्थै शिव जी दे स्थान न, उत्थै भीड़ लग्गी दी होंदी। तो कल तीसरा सोमवार आवा दा सावन मास च। कल तुस जित्थै जित्थै तुसें लाग्गे शंकर, नेईं, चौथा जे 15 दिन, चौथा जे अगले हफ्ते, चौथा नहीं है, चौथा जेह्ड़ा आना ओह् 9 ते 15 दे बिच आना, 9 तरीक और 15 तरीक दे बिच, क्योंकि सावन मास च मेरा सतवाह् बाबा दा काठ हा, शंकर भगवान दा आप शंभू मंदर ऐ। सावन मास च बड़ी भीड़ होंदी, ओह् बी आप शंभू। आप शिव जी ते पार्वती धरती च प्रकट होए, धरती दे बिच्चों प्रकट होए। रक्खड़ पुन्नेआ आह्ले दिन दो इक होई गे, दो इक होई गे, इ'यां बक्खरे बक्खरे होई गे। आप शंभू मंदर तो सोमवार गी दिक्खेआ, उत्थै बड़ा रश, बड़ा रश। तो चलो, इक सोमवार सानू भी उस मंदर च पूजा करने का मौका मिलना है। 9 तरीक बौना शिव पुराण की कथा काठगढ़ शिव मंदर दे विच, जेह्ड़ी 15 तरीक सावन मास खत्म होआ दा, 15 तरीक लास्ट है उस दिन। तो ओह्दे च रोज, चलो, भगवान दी इक कृपा, कोई पुन्न होआ कि जेह्ड़ा 7 दिन शिव जी दे चरणें च सानू बौह्ने दा मौका मिलना, सामी आरती, सवेरे पूजन करने दा मौका। नेईं ते ऐसे मंदरें च ते पूजा करने दे ते नंबर गै नहीं होंदे। सोमवार ते कोई खीर रक्खे ते सानू धक्के पर धक्का होना। बड़ी बड़ी बड्डियां लैनां होंदियां। सोमवार अच्छी गल्ल होंदी ऐ दर्शन करना, पर सोमवार भीड़ बड़ी होंदी। सोमवार दे अलावा जेह्ड़े बार होंदे, रश नहीं होंदा। मजे कन्नै भगवान दे उत्थै दर्शन होंदे। इ'यां सोमवार बड़ा रश होंदा। तो तुस भी जरूर उत्थै भगवान दा आशीर्वाद लैओ। आप सब सनांदे न, जिसलै सिकंदर बादशाह सारे देशें गी जितदा जितदा आया ते हिंदुस्तान गी भी उन्नै जित्ती लेदा, सिर्फ एह् इलाका रेही गेदा हा काठगढ़, मुंगेरियें दे अग्गें आई गेदा फौजां दे। ते जिसलै काठगढ़ ब्यास ते नदी ओह्दियां फौजां पुज्जियां, जित्थै काठगढ़ मंदर ऐ शिव जी दा। आखदे ना, सिकंदर ने सारे देश जित्ते ते ब्यास नदी दे कंढे आह्लियां फौजां अंधियां होई गेइयां। फौजें गी लब्भना बंद होई। ते सिकंदर बादशाह उसलै एह् गल्ल आखदा कि इस जंगल च दिक्खो, केह्ड़ी शक्ति ऐ इत्थै जेह्दे कन्नै मेरियां फौजां अंधियां होई गेइयां। ते उसलै फिर जंगल गी धरफोड़दा सिकंदर बादशाह, ते काठगढ़ जिसलै पुजदा ना, ते उत्थै दो पिंडियां न, पिंडियां, इ'यै पिंडियां शिव जी दियां। फिर सिकंदर ने इत्थै माफी मंगी कि मेरियां फौजें गी लोऽ देई ओड़, अक्खां देई ओड़। शिव जी ने आखेआ, "हून इत्थूं बापस होई जा ते तेरी फौज गी अक्खां आई जान।" फिर उस सिकंदर ने अजें भी उस मंदर दे चार चबूतरे बनाए, चौनें साइडें उस सिकंदर दे बने दे चबूतरे। फिर ओह्दी फौजें गी लोऽ आई। एह् ओह् काठगढ़ मंदर ऐ, जिन्न सिकंदर गी राही ओड़ेआ शिव जी महाराज। एड्डी बड्डी हस्ती। तो सिद्ध मंदर ऐ आप शंभू मंदर, जरूर उत्थै दर्शन करेओ। आओ हून बी होई गेआ। तो 1 अक्तूबर कोला लेइयै 9 अक्तूबर तक अखनूर आश्रम दे विच जग होना, रुद्र जग, जि'यां पिछले साल बैठा। 1 अक्तूबर कोला लेइयै 9 अक्तूबर धोड़ी 9 दिन दा रुद्र महाजग। इ'यां इत्थै महाविष्णु जग होंदा जनवरी म्हीने च, नमें शैह्र चंडी जग होंदा, उत्थै रुद्र जग। पिछले साल दा असें शुरू कीते दा। इस साल बी, पिछले साल दा 15 गी शुरू होया हा, इस बारी 1 गी शुरू होआ हा। अक्तूबर म्हीने 1 गी शुरू होना। अक्तूबर म्हीने 3 तरीक असें इत्थै छुट्टी करनी, क्योंकि उत्थै गै तुसें दर्शन करने शिव जी महाराज। उत्थै रुद्र जग होना। 1 तरीक कलश यात्रा होनी चंद्रभागा दरेआ दे विच, चुनाव दे विच, जि'यां पिछले साल होई। बाजें कन्नै, ढोलें कन्नै कलश यात्रा करगे। 1 तरीक शुरू होई जाग जग, ते 9 तरीक उस जग्गे दी पूर्णाहुति होग। कन्नै चंद्रभागा दे दर्शन, चुनाव दरेआ दे, ते कन्नै भगवान रुद्र दा आशीर्वाद। ते 1 अक्तूबर कोला शुरू होग। ओह्दे विच जरूर दर्शन करेओ। पैह्ले दिन जिस दिन कलश यात्रा होग, तुसें सारें गै जाना। इ'यां पिछली बारी गे, कलश चुक्कियै, झंडे लेइयै, आस्ता आस्ता कीर्तन करदे करदे दरेआ जागे, दरेआ दा कुंभ भरगे, कीर्तन करदे करदे बापस आगे। फिर मी नहीं आखदा कि तुस लगातार उत्थे रवो, क्योंकि कम्म काज भी होंदे, बिच बिच औंदे रहो, पर पैह्ले दिन तुसें जरूर जाना, क्योंकि कलश यात्रा होनी। नमीं संगत है, नमीं संगत गी थोड़ा जाच सिखानी पौंदी। तो इस 9 कोला लेइयै 15 तारीख बाद का जरूर इत्थै बी दर्शन करेओ शिव जी महाराज दे ते माता पार्वती दे। पर औना होवे तो मिगी थोड़ा जेहा फोन मारी लैना, क्योंकि उत्थै कोई पिंड घर नहीं है, उत्थै कमेटी है। ते जिसलै कथा मुक्की जंदी 4 बजे, फिर ओह् लोक अपने अपने घरें चली जंदे, क्योंकि ट्रस्ट दे होंदे। ते मिगी पता होऐ कि बस आवा दी ऐ ते बंदा लंगर बनवाइयै रक्खी ओड़े, क्योंकि उत्थै टाइम टेबल ऐ। ते ओह् आखदे कि आओ, जिन्नी मर्जी दुनिया, बड़ा बड्डा ट्रस्ट ऐ, पर इ'यां थोड़ा पता होऐ किन्नी दुनिया आवा दी, उस स्हाब दा अस लंगर बनाचै। जे ते कोई इक तों 3 बजे सिद्धा आवे ते उन्ने ते लंगर चला दा होंदा। ते जे कोई बाद च पुज्जे, जि'यां पिछली बारी मुरली चक्का दी 6 बजे पुज्जे, अग्गें ओह् लोक घरें चली गे। ओह् पुज्जा कोई 100 बंदा, फिर उ'नेंगी लंगर बनाने पेआ। इस करियै पैह्लें सनाई ओड़ना कि अस इन्ने बंदे आ रहे हैं, फिर ओह्दी रुट्टी ओह् बनाइयै रक्खी ओड़नी। फिर ओह् बंदोबस्त करी ओड़दे, क्योंकि जेह्ड़े मंदरें दे कम्म होंदे न, ओह् ट्रस्ट दे न, पिंडें च ते चलदा रौंह्दा। उत्थै लोकें सेवा करियै अपने अपने घरें चली जाना सब। ते फिर ओह् जे सानूं पता होऐ कि अस आखने भी साढ़े कोल 100 बंदा आवा दा, 50 बंदे आवा दे, 200 बंदा आवा दा, फिर ओह् लंगर त्यार करी एह् चीजां होंदियां। ते एह् करियै थोड़ा सनाई ओड़ना कि अस इन्ने जने आवा दे आं, फिर मिगी बंदा सनाई ओड़दा कि इन्नी दुनिया आवा दी ऐ, रुट्टी बनाओ। इ'यां बी दुनिया उत्थै बथेरी होंदी ऐ, पर लोक तो हून इक भजन तुसेंगी बावे ते मंगल एंड पार्टी जेह्ड़ी भजन दा, मंगल दी पार्टी आई दी ऐ। मंगल सिंह अग्गें आई जा भाई, कुत्थे हो तू? अज्ज आए दा? बच्चे आई जान, उ'नें भजन गाना। इक भजन इ'नें बच्चियें दा सुनी लैओ। आश्रम दियां गै बच्चियां न, संगतें दियां अपनियां, जम्मू तो आई दियां। चलो बच्चे सिक्खन सगों, अपने गुरु घर च आइयै थोड़ी रौनक ला करन, कीर्तन करा करन। देओ मैक। इं'दे कोल इक देवी गुरु पर सुनो। ये संत खेलते हैं, जिनकी करोरी में ये संत खेलते हैं, आनंद में रहते हुए सब कष्ट झेलते हैं, आनंद में रहते हुए सब कष्ट झेलते हैं। मेरा उस खिलौने को, मेरा उस खिलौने को जी चाहता है, श्री जी की होली को जी चाहता है, श्री जी की होली को जी चाहता है। राधा राधा राधा, राधा राधा, राधा राधा राधा, राधा राधा। श्री राधा, श्री राधा, श्री राधा, श्री राधा, राधा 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 राधा, श्री राधा, श्री राधा, श्री राधा, श्री राधा, श्री राधा, श्री राधा, राधा राधा राधा, राधा राधा, राधा राधा राधा, राधा राधा। इसी आस पे राधा, राधा पुकारे, इसी आस पे राधा, राधा पुकारे, कभी एक नजर श्यामा हमें भी निहारे, कभी एक नजर श्यामा हमें भी निहारे। ये मस्ती में खोने को, मस्ती में खोने को जी चाहता है, श्री जी की होली को जी चाहता है, श्री जी की होली को जी चाहता है। राधा राधा राधा, राधा राधा, राधा राधा राधा, राधा राधा, राधा राधा राधा, राधा राधा। ओ बहुत ही सुंदर एह् आश्रम दे बच्चे न। में चाहना जेह्ड़े इस आश्रम कन्नै संगत, उं'दे सारें दे बच्चे भगवान कन्नै जुड़न। अज्ज एह् चार बच्चियां बोला दियां न, पिच्छे जग च मेरियां दो बच्चियां बोलियां, उं'दे चौं गी आया, कल गी थुआढ़े सारे गै बच्चे इ'यां सारें गी अस एह् चाह्न्ना, जिन्नी बी संगत जुड़ी दी ऐ, उं'दे जेह्ड़े अग्गूं दिक्खो, बच्चे गै साढ़ा भविष्य, बच्चे गै भविष्य। ते जेह्ड़ी संगत इत्थै जुड़ी दी ऐ, में चाह्न्ना जेह्ड़े जिन्ने बी बच्चे, हर 3 तरीक सौ बच्चे बोला करो, अपने अपने बच्चे कोई कविता बोली ओड़ी, जो कुछ आंदा होवे, कोई भगवान दी स्तुति करी ओड़ी, कोई हनुमान चालीसा बोली ओड़ेआ, चलो पैह्ली बार आ, बहुत अच्छा। इ'यां जो बी गुरु दी संगत ऐ, सब बच्चे अपने भगवान दा कीर्तन करन, नाम लैन, इस पासे जुड़न, ते महाराज जी साढ़ा समाज सुधरे। साढ़े बच्चे जुड़न ते साढ़ा समाज सुधरे। ते बच्चे गै साढ़ा भविष्य ऐ, बच्चे गै इस कम्मा च औङन ते साढ़ा समाज जेह्ड़ा इक गुलदस्ता बनना। तो इं'दे अल दिक्खी होर बी जेह्ड़े बच्चियां बच्चे न, तो 3 तरीक कुछ बोला करो। जग च बी फिर तुसें संतें दे सामने आशीर्वाद दुआ करगे, जो बी तुस बोला करगे, थुआढ़ा झाका उतरग, एह्दे कन्नै झाका उतरदा बंदा, बंदा कुछ बोलने जोगा होंदा। तो छोटे छोटे बच्चे बोलन, किन्ना अच्छा लगदा, किन्ना सोहना लगदा। तो फिर ताड़ी मारो मेरे बच्चियें दे नां दी। ते जम्मू बावे तो बच्चियां आइयां न, बहुत सुंदर बोलेआ इ'नें। जग च बी इ'नेंगी मौका देंगे, होर बी जेह्ड़े निक्के निक्के बच्चे सुना दे न, में दिक्खा दा, इं'दे अल दिक्खियै फिर बच्चे होर बी ज्यादा आखन, बच्चे होन ते मजा आंदा। महाराज आखदे न, बच्चें गी अग्गें बठा करो, ते बच्चे सुनन ते साढ़ा समाज अग्गें चलना। ते बच्चें गी मौका देना ऐ, बड़ा शैल, बहुत सुंदर गाया। चलो, अगली बार एह् बी गुरु शैल गाग। ते हून सारे खड़े होइयै भगवान दी आरती करना, ओह्दे बाद प्रसाद पाइयै आओ। बोले हरे शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। हरे नागे तारा। ओम हरे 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे। बोले पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन, हंसासन गरुड़ासन, वृषवाहन साजे। ओम हरे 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज, 10 भुज ते सोहे। बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता, त्रिभुवन मन मोहे। ओम हरे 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 महादेव। अक्षय माला वन माला मुंड माला धारी। बोले मुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे, चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। ओम हरे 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बागंबर अंगे। बोले बागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे। ओम हरे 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 महादेव। परमेष्ठी कमंडल ब्रह्मा विष्णु सदाशिव। जानत अविवेका, बोले जानत अविवेका। ओम अक्षर के शोभित ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा, बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदाशिव, बोले बालनाथ शिव हरदासी दारा। ओम हर भोलेनाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतार की जय। द्वादश।